बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अंज़ला अला अब्दिल किताब वलम यजअल लहू इवजा क़य्यिमन लियुनज़िर बअसन शदीदन मिन लदुन्हु वयुबश्शिरल मुमिनीनल्लज़ीना यअमलूनस्सालिहाति अन्ना लहुम अजरन हसनम माकिसीन फीहि अबदा वयुनज़िरल्लज़ीना क़ालू इत्तख़ज़ल्लाहु वलदन मा लहुम बिही मिन इल्मिन वला लिआबाइहिम कबुरत कलिमतन तख़रुजु मिन अफ़वाहिहिम यक़ूलूना इल्ला कज़िबा फलअल्लका बाख़िउन नफ़्सका अला आसारिहिम इन लम युमिनू बिहाज़ल हदीस असफ़ा इन्ना जअलना मा'अल अर्दि ज़ीनतल लहा लिनबलुवहुम अय्युहुम अहसनु अमला व इन्ना लजाइदून मा अलैहा सईदन जुरुज़न अम्मा सिबता अस्हाबिल कहफ़ि वर्रक़ीम क़ालू मिन आयातिना अजबा इज़ावल फ़ित्यतु इलल कहफ़ि फ़क़ालू रब्बना आतिना मिन लदुन्का रहमतन व हय्यि लना मिन अम्रिना रशदा फदरबना अला आज़ानिहिम फ़िल कहफ़ि सीनीन अददा मिन लदुन्का रहमतन व हय्यि लना मिन अम्रिना रशदा फदरबना अला आज़ानिहिम फ़िल कहफ़ि सीनीन अददा सुम्म बअसनाहुम लिनअलम अय्युहल हिज़बैनि आसा लिमा लबिसू अमदा नहनु नकुस्सु अलैका नबअहुम बिलहक्कि इन्नहुम फ़ित्यतुन आमनू बिरब्बिहिम वज़िदनाहुम हुदन वरबतना अला कुलूबिहिम इज़ क़ामू वक़ालू रब्बुना रब्बुस समावाति वल अर्दि लन नद'ुव मिन दूनिही इलाहन लक़द क़ुलना इज़न शतता हाउलाइ क़ौमुन इत्तख़ज़ू मिन दूनिही आलिहह लौला यातूना अलैहिम बिसुल्तानिम बय्यिनह फमन अज़लमु मिम्मन इफ्तरा अलल्लाहि कज़िबा वइज़ इअ्तज़लतुमूहुम वमा यअबुदून इल्लल्लाह फ़अवू इलल कहफ़ि यंशुर लकुम रब्बुकुम मिन रहमतिही व युहय्यि लकुम मिन अम्रिकुम मिरफ़क़ा व तरश्शम्स इज़ा तलअत तज़ावरु अन कहफ़िहिम ज़ातल यमीन व इज़ा ग़रबत तक़रिदुहुम ज़ातश्शिमाल व हुम फ़ी फ़जवतिन मिन्हु वतरश्शम्स इज़ा
إذا طلعت الزاور الكافم ذات اليمين وإذا غربت تقرضهم ذات الشمال وهم في فجوة منه ذلك من آيات الله من آيات الله من يهد الله فهو المهتد ومن يضلل فلن تجد له وليا مرشدا وتحسبهم أيقاظا وهم رقود ونقلبهم ذات اليمين وذات الشمال وكلبهم باسط ذراعيه بالوسيد لو اطلعت عليهم لوليت منهم فرارا ولملئت منهم رؤبا وكذلك بعثناهم ليتساءلوا بينهم قال قائل منهم كم لبثتم قالوا لبثنا يوما أو بعض يوم قالوا ربكم أعلم بما لبثتم فبعثوا وعدكم ببرككم هذه إلى المدينة فلينظر أيها أزكى طعاما فليأتكم برزق منه وليتلطف ولا يشعرن بهم أحدا إنهم يظهروا عليكم يرجموكم أو يعيدكم في ملتهم ولن تفلحوا إذا أبدا وكذلك أرسلنا عليهم ليعلموا أن وعد الله حق وأن الساعة لا ريب فيها إذ يتنازعون بينهم أمرا وقالوا بنوا عليهم بنيانا ربهم أعلم بهم قال الذين غلبوا على أمرهم لنتخذن عليهم مسجدا سيقولون ثلاثة رابعهم كلبهم ويقولون خمسة سادسهم كلبهم رجما بالغيب ويقولون سبعة وثامنهم كلبهم قل ربي أعلم بعادتهم بعدتهم ما يعلمهم إلا قليل فلا تمار فيهم إلا مراء ظاهرا ولا تستفتح فيهم منهم أحدا ولا تقولن لشيء إني فاعل ذلك غدا إلا أن يشاء الله واذكر ربك إذا نسيت وقل عسى أن يهديني ربي لأقرب من هذا رشدا ولبثوا في كهفهم 300 سنين وازدادوا 9 قل الله أعلم بما لبثوا له عالم
लहू गैबुस समावाति वल अर्दि कुलिल्लाहु आलमु बिमा लबिसू लहू गैबुस समावाति वल अर्दि अबसिर बिवास्मि मालहुम मिन दुनिहिम वलिय्युन वला युश्रिकु फी हुक्मिही अहदा वतुल मा उहिया इलैका मिन किताब रब्बिका ला मुबद्दिल लिकलिमातिही वलन तजिद मिन दुनिही मुल्तहदा वस्बिर नफ्सक मअल्लज़ीन यदऊन रब्बहुम बिलगदाति वल अश्यि युरीदून वजहहु वला तदु ऐनाका अन्हुम तुरीदु ज़ीनतल हयातिद दुनिया वला तुतिअ मन अग़फलना क़ल्बहु अन ज़िक्रिना वत्तबअ हवाहु व कान अम्रुहु फ़ुरता।